बलिदान प्राण हो जाएगा। जिस बाणा कन्नै शत्रुघ्न नहीं मरे, ते मैं अपने आप गी मारियै भस्म होई जां। भगवान राम बोलेआ, बाण कुतै जा नहीं करदा लक्ष्मण, बिना सोचे समझे बाण नहीं चलाना चाहिदा। चलाई लैआ जे ओह्दी निश्चत गुत्ती होई। भरत ने सज्जनो दूरा गै लम्मे पेइयै प्रणाम कीती, भगवान राम दे चरणें गी हत्थ नहीं लाया। भगवान राम ने जाइयै चुक्केआ, आखन लगा, मेरे जनेहा पापी बंदा तुंदे चरणें कन्नै हत्थ ला, तुसें बी पापी करने। जिन्ना गऊ हत्या दा पाप लगदा, ओह् पाप मिगी लग्गेआ जे मेरे च कोई खोट होऐ जां मी मां गी कोई सलाह दित्ती। भगवान राम आखदा, तेरा कोई कसूर नहीं। उस बेल्लै राजा जनक बी, ओह् बी चित्रकूट बिच गेदा। दौनें दा प्रेम दिक्खियै ते आखदा ऐ, "मैं बोली नहीं सकदा, मैं नहीं फैसला करी सकदा।" ते भगवान राम समझांदा भरत गी, द'ऊं लफ्जें बिच समझाई ओड़ेआ। आखन लगा, जे पिता दे वचनें दा पालन नहीं कीता ते अस ओह्दे पुत्तर कैह्दे आं? भरत, उन्न मिगी बनवास दित्ते दा। जे ओह्दे वचनें दा पालन नहीं करां ते अस केईं जन्म नरकें च जंदे रौह्गे। पिता दे वचनें दा पालन ते धर्म वास्तै मैं बाहर निकले दा हां। फिर भगवान राम ने आखेआ, जो भरत फैसला करै, मिगी उ'ऐ मंजूर ऐ। ते भरत बोलेआ, भगवान, अपनियां चरण पादका देई ओड़ो, मैं तख्त पर धरी ओड़ङ, राज तुस गै करगे ओ, मैं सिंहासन पर नहीं बौह्ना। और इक वचन देओ कि 14 साल कोला इक दिन भी बद्ध होया ते मिगी जींदा नहीं पागे। भरत आया, उन्नै आखेआ, मेरा भ्राऽ धरती पर सौंदा, उन्नै 2.5 हत्थ खड्डा कड्ढियै ते ओह्दे बिच सौना। बनवासी वस्त्र पाई ले, भगवे वस्त्र पाई ले, राम आंगर। शत्रुघ्न गी राज सम्हालेआ। शैह्रै कोला बाह्र, अयोध्या कोला नंदी ग्राम ऐ, नंदी ग्राम बिच जाइयै बड़ा बड्डा खड्डा बनाइयै 2.5 हत्थ ते खड्डे च सौंदा। इक दिन मांडवी, जेह्ड़ी भरत दी रानी ही, 12 बजे मैह्ला पर चढ़ी दी दिक्खा करदी। माता कौशल्या बोली, आखन लगी, मांडवी, उप्पर मैह्ला दा 12 बजे रातीं केह् करै? उन्नै आखेआ, मैं दिक्खेआ दी, मेरा पति सुत्ता नहीं ऐ, सुत्ता। जिन्ना चिर दीया बलदा मिगी लब्भा दा ऐ उस कुल्ली बिच जित्थै भरत ऐ सुत्ते दा, इन्ना चिर मैं नहीं सौना। मेरा पति सेई जा ते फिर मैं सौना। धर्म प्रेमी बंधु, भगवान राम दी लीला बड़ी अपरंपार ऐ। अज्ज राम कथा सुनने कन्नै असेंगी मर्यादाएं दा पता लगदा ऐ। छोटा भ्राऽ होऐ ते कनेहा होऐ, बड्डा भ्राऽ होऐ ते कनेहा होऐ, घरै आह्ली होऐ ते कनेही होऐ। सारा ज्ञान असेंगी, जिंदे घर मती लड़ाई होंदी ऐ, अस चप्पे बन्ने पर भ्राएं कन्नै लड़ने आं। कथा सुननी चाहिदी, रामायण सुनना चाहिदा, असेंगी सखांदा। पिछले जन्में दे समान, जिस वेले इक शिष्य हा ते ओह्दे अग्गें गलती होई, गुरु ने श्राप देई ओड़ेआ, जा नीच घर तेरा जन्म ऐ, नीच जूनी बिच जन्म लै। ते गलती दा एहसास कीता, आखन लगा, गुरु जी, गलती ते जीवन बिच इक बारी होई ते सारी उम्र तुंदे कन्नै रेहा, एडा बड्डा शाप नहीं। ते जे शाप देई बी ओड़ेआ ऐ, जिस मर्जी नीच जूनी बिच मिगी सुट्टी ओड़ो, इक मिगी पिछला जन्म चेता रवै, भई मैं गलती कीती दी, मिगी सजा मिली। दूआ नंबर, इसलै मिगी एह् सनाओ कि विष्णु भगवान कुत्थै न? गुरु बोले, ओह् खीर सागर समुंदर च शेष नाग दी शैया पर लेटे दे न, माता लक्ष्मी चरण दबा दी ऐ। आखन लगा, गुरु जी, फिर मिगी कछुए दा जन्म देई ओड़ो। कछुआ जूनी बिच ओह्दा जन्म होया और खीर सागर समुंदर बिच जित्थै विष्णु भगवान शेषनाग दी शैया पर लेटे दे, उत्थै चली जा। जे पैरें आह्ली बक्खी जंदा ऐ ते माता लक्ष्मी छिर छिर करदी, लागै निं औन दिंदी। ते जेकर सिरा आह्ली बक्खी जंदा ऐ ते लक्ष्मण फनकारे मारदा ऐ, ओह् निं औन दिंदा। सारी उम्र तड़पी तड़पियै लंघी गेई। ते पिछली गलती, पिछला जन्म चेता ते भगवान कोल चली जा। जिसलै प्राण निकलन लगे ते आखन लगा, "हे विष्णु भगवान, में तुगी नजर भरियै निं दिक्खी सकेआ। अगले जन्म बिच कदें तूं निंदा थाह्र होऐं ते में उच्चा थाह्र होआं, ते फिर में निहारी निहारी तुगी दिक्खां।" आखदे, "जा मता तां गता।" भगवान ने सुनी लेई। अगले जन्म बिच फिर ओह् मलाह बने। और बड़ी बड़ियां सोह्नियां बेड़ियां संगारी दियां, बड़े बड़े मलाह, ओह्दी टुट्टी जेही दी बेड़ी। ते भगवान राम आखदे लक्ष्मण गी, "इसी बेड़ी आह्ले गी बुला, एह्दी बेड़ी पर पार जा।" जिस बेल्लै बनवास जा, मलाह गी बुलाया। मलाह आखन लगा, "में नंगाई देई ओड़ना, पर पैह्लें में तुं'दे चरण धोने।" उन्नै आखेआ, "चरण की धोने?" आखन लगा, "इस वास्तै तुं'दे चरणें च शक्ति बड़ी ऐ। चरणें दी धूड़ पेई इक पत्थरै उप्पर, ते ओह् पत्थर फटी गेआ, ते ओह्दे बिच्चा इक नारी बनी, में हल्लेआ अवतार तरी आई। मेरी बेड़ी गी कुतै थुआड़े चरणें दी धूड़ लग्गी ते बेड़ी गै निं उड्डी जा, में रुट्टी कुत्थूं खानी ऐ?" ब्हाने करै करै। ते लक्ष्मण बोलेआ, "यार, धोने न ते धो, तौले पार ला।" आखन लगा, "कोई काह्ली ऐ कि भी कल्ले थोड़े धोने, मेरे घर आह्ली बी ऐ, बच्चे बी ऐ न, उ'नेंगी बी सद्दना।" लक्ष्मण बोलेआ, "बुलाओ उ'नेंगी।" गेआ जाइयै सारे टब्बरै गी लेई आया, पैर धोने। ते भगवान आखन लगा, "धो मलाह पैर।" इक पैर हत्थै च फड़ी लेआ ते भगवान आखा, "में इक पैरा दे बाह्र किन्ना चिर खड़ोना, इसी धो तौले छड्ड।" आखन लगा, "हत्थ मेरे सिरा पर धरो, स्हारा रक्खी लैओ मेरा।" ब्हाने कन्नै भगवान राम दा हत्थ अपने सिरा पर, इक हत्थ भगवान ने सिरा पर रक्खेआ, दूआ पैर धोआ दा, पैर धोते बेड़ी पर चाढ़ेआ। ते सुआरियां कुत्थै बौंह्दियां बेड़ी च? निंदा थाह्र, ते बांस लाने आह्ला उच्चा थाह्र। पिछला जन्म चेता हा, आखदा, "हून मजा बज्जा ऐ, बेड़ी पार निं लांदा, कदें इद्धर लेंदा, कदें उद्धर लेंदा।" ते लक्ष्मण आखदा, "ओए, बेड़ी सिद्धी पार ला।" ते मलाह बोलदा, "भई ओह् समां लंघी गेदा ऐ जिस बेल्लै तेरे आह्ला हा, तूं चुप कर, तेरी मेरी कोई गल्ल निं, मेरी मर्जी ऐ, जिसलै मर्जी लां।" भगवान राम ने इशारा कराया, "बेड़ी पार ला।" बेड़ी पार लाई। राम ने सीता आह्ली बक्खी दिक्खेआ। घरै आह्ली कनेही चाहिदी, जेह्ड़े घरै आह्ले दे मनै दी गल्ला गी बुज्झी लै, बगैर बोले गै ओह् समझी जा मेरा घरै आह्ला केह् आखा। सीता मां समझी गेई कि भगवान मेरे कोला किश मंगना चांह्दे न, एह्दे कोला निं ऐ किश देने गी। उन्नै फटाफट अंगूठी खोह्ली अपनी, उन्नै आखेआ, "लै, मजूरी देनी ऐ तुसें, देई ओड़ो।" भगवान राम मलाह गी आखदे, "लै भाई मजूरी, एह् अंगूठी लेई लै।" ते मलाह गी आखदा, "अंगूठी तेरी अपनी ऐ?" राम बोले, "ते होर कोह्दी ऐ?" उन्नै आखेआ, "एह् अंगूठी इक पिता ने अपनी पुत्री गी बेदी बिच पाई ही। इक पिता ने अपनी पुत्री गी पाई ही, ते इक पुत्तर अपनी मां दी अंगूठी लेई लै मजूरी च, में कदें निं लैंदा अंगूठी।" ते भगवान राम बोले, आखन लगे, "तू केह् लैना चाह्न्ना?" उन्नै आखेआ, "में किश निं लैना, मिम्मी मलाह ते तुम्मी मलाह, दोए इक जाति दे आं, मलाह मलाह कोला मजूरी निं लैंदा।" ते लक्ष्मण गी फिर गुस्सा चढ़ी आया। उन्नै आखेआ, "क्षत्री राजकुमार, अयोध्या दे राजे, अस राजा दशरथ दे पुत्तर, अस मलाह, मलाह बनाया सानू नीच जूति बिच, नीच जूनि बिच, अस निं है मलाह।" ते मलाह बोलेआ, आखा दा, "तूं तत्ता निं, ओह् तेरे आह्ला समां लंघी गेदा, जिसलै तूं हा लागा, ओह् तेरा शेषनाग हा ना, उसलै जिसलै ओह् खजोपड़ा। मेरी ते भगवान दी राम दी गल्ल चला दी ऐ।" राम बोलेआ, आखा दा, "मलाह, अस इक जाति दे कि'यां होए?" आखन लगा, "में इस छोटी नदी दा मलाह आं, गंगा दा। तू भव सागर दा मलाह ऐं, संसार सागर दा मलाह ऐं। मी पंज सत्त बंदे बेड़ी च पार गंगा लंघाना, तू सारे संसार गी पार लाई सकना। इक भव सागर दा मलाह ऐं, संसार सागर दा मलाह ऐं। मी जानना तू। जे जरूर देना चाहना ऐं, मी तुगी एह् गंगा तट, गंगा पार कीती ऐ, तू मिगी भव सागर, संसार सागर चा पार लाई ओड़ेआ, जे मजूरी देनी ऐ। भगवान राम बोले, तथास्तु। मेरे कोला होर वरदान मंगी लै। उन्नै आखेआ, जे होर मंगना ऐ ते मी 14 साल इंतजार करङ। जिस बेल्लै बनवास कट्टी औगा ते मेरी बेड़ी पर मुड़ी पार लग्गी जाए। भगवान राम गी बचने च बंधे, लंका कांड गी जित्तियै वापस औना। जिस बेल्लै विभीषण गी राज दित्ता ते ओह्दे कोला इजाजत लेई, लक्ष्मण गी भेजेआ ते हनुमान गी भेजेआ, सीता गी अशोक वाटिका बिच्चा लेई आओ, पालकी च पाई। पालकी च पाई आंदी ते दुनिया दर्शन करदी ऐ सीता दे, लंका दे लोक। ते राम बोलदा ऐ कि दुनिया तेरे दर्शन करने लेई बाहर इन्नी तरसा करदी ऐ, ते चम्यान उप्परा चुक्की ओड़ो, सीता पालकी च नंगी सामनै सारें दर्शन। जिस बेल्लै आई, भगवान राम दे बाह् अंग बौह्न लगी, जान लगी, ते राम ने रोकी ओड़ेआ। राम ने आखेआ, तू मेरे बाह् अंग नहीं आई सकदी अजै, पैह्लें परीक्षा दे। 1 साल तू लंका विच रेही, मैं परीक्षा करियै तुगी अपने बाह् अंग बठा। ते लक्ष्मण गी गुस्सा चढ़ी गेआ, आखन लगा, जे मां पर विश्वास गै नहीं, कैह्दे लेई इन्ना जंग कीता, कैह्ली युद्ध कीता रावण ने? मेरी मां पर संदेह करना, राम गी आखदा। जिस बेल्लै नहीं समझदा राम, ते फिर लक्ष्मण गुस्से च आनियै आखदा कि अज्ज मी तेरी गल्ल नहीं मन्ननी, अज्ज मी मां आह्ली बक्खी दा होइयै तेरे कन्नै युद्ध भी करने पवा ते करङ। राम गी आखदा लक्ष्मण कि मैं अज्ज युद्ध वास्तै भी त्यार हां तेरे कन्नै, मां आह्ली बक्खी दा होइयै, मी परीक्षा नहीं करन देनी। फिर राम बोलेआ, लक्ष्मण, मैं अपनी सीता वापस लैनी ऐ। उन्नै आखेआ, कनेही सीता वापस लैनी ऐ? उन्नै आखेआ, मैं अपनी सीता वापस लैनी ऐ। ओह् मेरी सीता गी रावण लेई सकदा हा? एह् ओह् सीता नहीं ऐ। जेह्ड़ी मेरी सीता ही, ओह् खब्बे हत्थ कन्नै धनस गी चुक्कियै थल्लै लेपन फेरदी ही। उस धनस गी रावण चुक्की बी नहीं सकेआ ते सीता गी लंका आह्नी सकदा हा। एह् नकली सीता ऐ, जेह्ड़ी एह् सीता ऐ, एह् नकली सीता। उन्नै आखेआ, असली सीता कुत्थै ऐ? उन्नै आखेआ, असली सीता रावण दे लेने कोला पैह्लें मी अग्नि दे सपुर्द करी ओड़ी, अग्नि देवते गी सौंपी ओड़ी ही कि मेरी सीता 1 साल अपने कोल रक्खेआ, मी वापस लेई लै। एह् केह्ड़ी सीता? उन्नै आखेआ, एह् छाया सीता। सीता बिच्चा सीता निकली, अग्नि विच सीता ने प्रवेश कीता, अग्नि देवते दा संघर्ष च चली गेई, ओह्दे बिच्चा इक नकली सीता निकली, उसी रावण लेई गेदा हा। ओह् मी इक ब्हाना बनाया दा राक्षसें गी मारने वास्तै, मी अपनी सीता वापस। लक्ष्मण बोलेआ, आखन लगा, गल्ल सुन, जे नकली सीता ही ते कैह्दे लेई एड्डा बड्डा युद्ध कीता? नकली सीता जंदी ते जंदी। आखन लगा, नहीं, मैं हुन वापस लैनी सी। लक्ष्मण ते चुप होई गेआ। उसी पर्दे कन्नै भगवान राम ने समझाई गल्ल कि एह् ओकड़ी सीता गै नहीं, एह् सीता वापस अग्नि च चली जानी ते अग्नि देवते ने मिगी असली सीता देई ओड़नी, जेह्ड़ी मी उसी ओह्दे संकर्षण च दित्ती दी ऐ कि मेरी सीता दी रक्षा कर। लक्ष्मण, तू अग्नि देवते प्रगट कर, बाण मार, अग्नि देवता दा प्रगट कर। लक्ष्मण ने बाण चलाया, अग्नि देवता प्रगट होया, बेशुमार लाटा अग्नि निकली। ते राम ने सीता इशारा कराया, बच्चा, अग्नि बिच प्रवेश कर, जे तू सच्ची होगी ते तुगी आंच नहीं औनी, ते तेरे बिच दोष होया ते अग्नि देवते ने जलाइयै राख करी ओड़ना। फिर हनुमान गी गुस्सा चढ़ी गेआ। हनुमान आखदा, "में अपने स्वामी गी ते किश आखी निं सकदा, राम गी, परमात्मा गी।" पर अगन देवते गी आखदा कि मेरी मां दी आंच आई ते में दुनिया दे बिच्चा तेरा नाम खत्म करी देऊंग। पंज तत्त दा बंदा बनदा ऐ, पृथ्वी, काश, अगन, जल, वायु, चौं तत्तें दे दा बंदा रौह्ग। में अगन देवता तेरा नास निगली ओड़ना ऐ। में सूरज गी निगली ओड़ेआ हा। में भगवान राम गी याद करियै अग्नि दे सरैह्‌ने खड़ोइयै ललकारदा, गुस्से बिच खड़ोते दा। अगन प्रगट होई, सीता ओह्दे बिच गेई, सीता गायब होई गेई, कोई सीता नहीं रेही, अगन देवता रेहा। फिर जिसलै ओह् गायब होई गेई, फिर इक नमीं सीता बिच्चा गै निकली अग्नि देवते दा। असली सीता अगन देवते ने राम गी दित्ती और नकली सीता ओह्दे बिच छपाई। धर्म प्रेमी बंधु, भगवान राम ने अपने आप गी प्रगट नहीं किया कि मैं भगवान हूं। अहंकार भी नष्ट करदा गेआ। जिस वेले लक्ष्मण मूर्छित होए ते भगवान राम रोआ करदे। जानी जान दिला दे आप जानी, ते गल्ल सुनदे ने किस्से गवाह होते। भगवान राम आखदे, "मी कक्ख नहीं आया, जे तुस नहीं होंदे ते मी लंका कांड गी ना जित्ती सकदा।" ते रावण आखदा, लक्ष्मण मूर्छित होदा, शकीन वैद गी बुलाया, उन्नै आखेआ, "द्रोणागढ़ पर्वत पर ऐ, संजीवनी बूटी ऐ, ओह् आवै रातों रात, दिन चढ़ने कोला पैह्लें ते लक्ष्मण जींदा होई जंदा।" हनुमान आखन लगा, "ओह् बूटी में लेई आऊं। भगवान, मिगी शक्ति देओ।" ते भगवान राम बोले, "जा, में भरत गी याद करियै थोड़ी जी शक्ति, ओह्दी चीची उंगली दा बल तुगी दित्ता।" हनुमान हस्सेआ, आखन, "भरत दी चीची उंगली दा बल मेरे च घट्ट ऐ? में शिव जी दा अंशी अवतार आं।" ते जिस बेल्लै, उस बेल्लै भरत दा जिक्र करदा रौंह्दा राम, राम दिहाड़ी दा बड़ा भरत दा जिक्र करदा कि नेहा भ्राऽ मेरा कोई है नहीं। इन्ना प्रेम। हनुमान आखन लगा, "बूटी ते लेई आओ, में हुन भरत दे बी दर्शन करी औने।" संजीवनी बूटी लेइयै कुद्धर जाना ऐ? जिद्धर लक्ष्मण मूर्छित पेदा, लंका बिच युद्ध छिड़े दा, ते जा दा कुद्धर? युद्ध आह्ली बक्खी पारी लेइयै। अपनी वीरता दा प्रदर्शन करने लेई हनुमान युद्ध आह्ली बक्खी चली गेआ। भरत गी कन्नै दर्शन करी औना, अजें बड़ी रात ऐ, में पुज्जी जाना ऐ। ते इक सिपाही ने सनाया, भरत नंदी ग्राम दे विच गुफा दा बैठे दा भक्ति विच लीन हा। उ'नें आखेआ, "कोई राक्षस प्हाड़ी लेइयै आवा करदा ऐ, ऐसा नहीं होऐ युद्धै पर सुट्टी ओड़े ते साढ़ी युद्धै दा विनाश करी ओड़े।" भरत निकलेआ, उसने इक बाण चलाया, ओह् बाण हनुमान गी लग्गा। हनुमान सने प्हाड़ी डिग्गी पेआ, राम राम करदा। दूआ बाण भरत ने चलाया ते प्हाड़ी गी उप्पर गै रोकी ओड़ेआ, हनुमान थल्लै पेई गेआ, प्हाड़ी उप्पर रेही। भरत जि'यां अग्गें होया, राम राम दी आवाज सुनी, कन्न लाया, बल्ले बल्ले राम राम होया, मूर्छित होई गेदा हनुमान। ते भरत रोया, आखन लगा, "एह् ते कोई राम दा भगत ऐ, ओह्दे पर मेरा बाण चलेआ।" आखदा ऐ भरत, "हे भगवान, हे परम पिता, जे में कर्म, बाणी, धर्म कन्नै राम दी गै पूजा कीती दी ऐ, इसी ओह् शायद ऐ।" भरत ने जि'यां एह् गल्ल आखी ते हनुमान ने अक्खां खोह्लियां। जिसलै अक्खां खोह्लियां ते दिक्खेआ कि उसी राम नजरी आया, भरत निं आया। आखन लगा, "राम युद्धै दे सीमा उप्पर लड़ै करदा ऐ ते एह् सामनै राम ऐ।" धरोइयै दिक्खेआ, "भगवान, तुस कुत्थै?" उ'न्नै आखेआ, "में भरत आं।" भरत ने गले लाया। हनुमान गी पुच्छेआ, "तू राम दा कि'यां भगत, कदूं दा भगत?" उ'न्नै सारी गल्ल सनाई कि माता सीता गी रावण लेई गेआ, बाली सुग्रीव दा युद्ध होया, बाली गी रावण ने मारी ओड़ेआ। में सुग्रीव दा मंत्री हा। भरत सुना करदा। द'ऊं योधें बिच युद्ध छिड़े दा हा, दोए यति हे, इक अयोध्या दा यति हा, इक लंका दा यति हा, मेघनाथ बी कट्ठ हा। धर्म प्रेमी बंधु, सती सुलोचना दी भी बड़ी भक्ति। उ'नें वरदान मंगे दे हे कि मेरे पति गी ओह् मारै जेह्ड़ा 12 साल नींद निं लेई दी होऐ, 12 साल जागदे कड्ढे दे होऐ, 12 साल अन्न निं खाद्धे दा होऐ, 12 साल दा बर्त होऐ, 12 साल ब्रह्मचारी बर्त दा पालन कीते दा होऐ, 12 साल अन्न निं खाद्धे दा होऐ, 12 साल सुत्ते दा निं होऐ, ओह् मेरे पति गी मारे। उद्धर मेघनाथ, उद्धर लक्ष्मण, लक्ष्मण दी घरैआह्ली ने 12 साल होआ खड़ोते दे, जि'यां बनवास गेआ लक्ष्मण, इ'यां आरती लेइयै खड़ोती रेही। लक्ष्मण ने आखेआ, "हून तूं मेरी आरती निं करी सकदी, में निकली चुके दा, हून में पिछड़े निं मुड़ना।" उर्मिला, जदूं भी 14 साल बनवास कट्टी औग, ना तेरी जोत बुझग ते ना तेरी माला कमलाग। समझी लैना मेरा पति जींदा ऐ। जिस दिन माला कमलाई गेई ते जोत बुझी गेई, समझी लैना तेरा पति संसार चा चली गेआ ऐ। 12 साल खड़ी रही ओह् उर्मिला। कृष्णा, धर्म प्रेमी बंधु, हनुमान ने अक्खां खोलियै सारी गल्ल सनाई। सुनदे गै सारी अयोध्या रोन लगी पेई, माता कौशल्या रोन लगी पेई, सारे रोन लगी पे। लेकिन दो माता नहीं रोंदियां। इक माता सुमित्रा नहीं रोंदी, ते इक लक्ष्मण दे घरै आह्ली उर्मिला नहीं रोंदी। हनुमान ने पुच्छेआ, सारे रोआ करदे कि लक्ष्मण मूर्छित पेदा ऐ, सारे रोआ करदियां, तुस केह् लगदियां ओह्दी, लक्ष्मण दी? उर्मिला बोली, "मैं ओह्दे घरै आह्ली आं।" उन्नै आखेआ, "तेरा पति समर युद्ध दे बिच जूझिया मूर्छित पेदा ऐ, एह् संजीवनी बूटी पुज्जग, दिन चढ़दे दा पैह्ला जींदे रौह्ना ऐ, ओह्दे प्राण खतरे च न, तेरियें अक्खें च इक अत्थरू निं लभदा, तुगी प्रेम निं ओह्दे कन्नै?" उन्नै आखेआ, "मेरा पति, मेरा पति युद्ध करदे करदे थक्की गेदा ऐ, ओह् आराम करा करदा ऐ, सुत्ते दा ऐ, अपने भगवान दी गोद बिच सुत्ते दा ऐ। रोआ कौन करदा ऐ?" उन्नै आखेआ, "रोआ राम करदा ऐ।" ते उन्नै आखेआ, "मिगी कोई चिंता नहीं ऐ, ना मेरी माला कमलाई, ना मेरी जोत बुज्झी, मिगी पता मेरा पति ऐ जेह्ड़ा, ओह् सारा जींदा ऐ, नहीं मरे दा, नहीं मरी सकदा, मैं तां नहीं रोआ करदी।" माता सुमित्रा गी पुच्छेआ, "तू की नहीं रोआ करदी?" उन्नै आखेआ, "मैं इस करियै नहीं रोआ करदी कि मेरा दूआ पुत्तर शत्रुघ्न ऐ जेह्ड़ा, ओह् अजें है अयोध्या बिच, इसी सभ्य जीवनियां जिस मोर्चे दे उप्पर मेरा पुत्तर लक्ष्मण लड़ा करदा हा, उस मोर्चे गी एह् संभालग, रावण गी पता गै नहीं लग्गग कि लक्ष्मण ऐ जां शत्रुघ्न ऐ, उसने मोर्चा संभाली लैना, मैं दूआ पुत्तर भी भेजना चाह्न्नी आं।" हनुमान ने सुनेआ, वाह शत्रुघ्न, सुनेआ जैसा बरतै ऐसा। आखन लगा, "कोई गल्ल नहीं, मैं प्हाड़ी लेई जानी ऐ, मैं थक्के दा थोड़ा।" भरत बोलेआ, आखन लगा, "हून तू चिंता नहीं कर, बेही जा मेरे तीर दे उप्पर, सने प्हाड़ी बेही जा, मैं तीर चलाना। मेरा तीर इन्नी तीव्र गति कन्नै जाग, सने प्हाड़ी तुगी उत्थै सुट्टी ओड़ग।" हनुमान ने कीता, बड़ा फखर कन्नै जा दा, "मैं प्हाड़ चुक्कियै जा ना, एह् मिगी तीर उप्पर उत्थै भेजा दा ऐ।" उस बेल्लै सज्जनो, हनुमान दे थोड़ी जेही जाग। हनुमान बोलेआ, आखन लगा, "इक बारी चैक करी लैना इसी, भला मेरा भार संभाली सकदा ऐ?" बड़ा बलवान हा ना हनुमान। उन्नै आखेआ, "कर बाण दा संधान कर।" भरत ने बाण चढ़ाया धनुष पर, बेही जा हनुमान उप्पर। हनुमान प्हाड़ी लेइयै उप्पर बेहियै त्रै धसके जोर दे मारे के बाण टुट्टी जा। भगवान राम ने मूंढा देई ओड़ेआ। अज्ज जे बाण टुट्टी गेआ ते मेरे भ्रा दी इंसल्ट होई जानी भरत दी कि सूरजवंशी राजे दे बिच शक्ति नहीं, मी इस बाण गी आंच नहीं औन देनी। उप्पर शिवजी बैठे दा ऐ, शिवजी दा अवतार ऐ हनुमान। जोर कन्नै त्रै धसके मारे के बाण लिबी जा, लेकिन भरत दे कमान नहीं हिल्ली। आखन लगा, "मी आपे गै चली जांग, मी नहीं जाना।" धर्म प्रेमी बंधुओ, जियां हनुमान ने ओह् प्हाड़ी लेइयै पुज्जा लंका बिच, भगवान राम दे गले लगा, भगवान राम ने गले लाया। "हनुमान, सिद्धा बूटी लेई आवा करना, मिगी लग्गना ऐ जियां अज्ज तू मेरे भरत कन्नै मिली आया।" बिना सनाए राम ने सनाई। तुगी मिलदे मिगी इ'यां होआ करदा ऐ जि'यां मेरा अभिमान तेरे कन्नै नेईं मिला करदा, में बर्त कन्नै मिला करना। तू बर्त कन्नै मलाप ते नेईं करी आया?" हनुमान बोलेआ, "में अयोध्या बिच आया, बर्त कन्नै मिली आया।" उन्नै आखेआ, "इक बारी होर मेरे सीने कन्नै लग, अज्ज मिगी एह् सेही होआ दा कि में तेरे कन्नै नेईं, बर्त कन्नै मिला।" बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 गोपाल कृष्ण लाल की जय। समां होई गेआ? क्या हो गया? हाँ। धर्म प्रेमी बंधु, समां बड़ा थोड़ा, बड़ी जल्दी लंघी जंदा कथा, जिसलै मजा औन लगदा उसलै टैम होई जंदा। में छोटा जेहा इक प्रसंग सनाई अपनी बाणी विश्राम देना, क्योंकि एह् जग अपना पूर्ति होर जा करदा, 2 दिन रेही होने बाकी। कल ना, कल लास्ट ऐ। धर्म प्रेमी बंधु, बड्डे महाराज शास्त्री जी कदें-कदें इक प्रसंग सनांदे, मिगी बड़ा याद ऐ, मिगी बड़ा पसंद ऐ। हर कथा बिच जित्थै करदे ओह् सनांदे। ओह् आखदे हे, कुसै ने खूह् लोआया ते खूहा दा लोक पानी पींदे। इक दिन खूहै बिच कुत्ता पेई गेआ ते लोकें पानी पीना बंद करी ओड़ेआ। ओह् जिन्नै खूह् लोआया सज्जना ने, ओह् पंडता कोल गेआ, "पंडत जी, खूह् लोआया हा लोकें दे पानी पीने लेई, ते लोक पानी निं पींदे।" उन्नै आखेआ, "की निं पींदे?" उन्नै आखेआ, "बिच कुत्ता पेई गेआ।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं, पेई ऐ ते भाई 100-200 बाल्टी पानी बाह्र कड्ढ, 100-200 बाल्टी पानी दूए खूहें दा पा, गंगा जल पा, पंज गब्ब पा, आपे लोक पानी पींदे।" ओह् गेआ, उन्नै 100-200 घड़ा पानी बाह्र कड्ढेआ, 100-200 घड़ा पानी दूए खूहें दा पाया, पंज गब्ब पाए, गंगा जल पाया, ते पानी लोक फिर निं पीन। फिर गेआ, "पंडत जी, लोक पानी फिर निं पिया दे।" उन्नै आखेआ, "की? जेह्ड़ा कम्म दस्सेआ कीता?" उन्नै आखेआ, "कीता।" उन्नै आखेआ, "केह् कीता?" उन्नै आखेआ, "कीता, 100-200 घड़ा पानी बाह्र कड्ढेआ खूहै चा, 100-200 घड़ा पानी दूए खूहें दा पाया, पंज गब्ब पाए, गंगा जल पाया।" आखदा, "कुत्ता बाह्र कड्ढेआ?" आखदा, "कुत्ता निं बाह्र कड्ढेआ।" सारी उम्र कथा सुनदे मरी जाना असें, ना अपने मना चा कुत्ता बाह्र कड्ढना। तीर्थ वर्त भी करगे, रोज पूजा पाठ भी करगे, लेकिन कुत्ता, कुत्ता उत्थै। कदें कुत्ता बाह्र कड्ढी लैचै ते साढ़ा तीर्थ भी सफल होई जा। जेह्ड़ा में कम्म दस्सेआ करदे, चेता आई गेआ मिगी। कु'न कु'न करदा? हत्थ खड़ा करो। बहुत खुशी है, बहुत खुशी है, बहुत खुश हूँ। तुस जिसलै याद करो, में उसलै औने गी त्यार हां, कोई फीस नहीं। क्योंकि मिगी भी बड़ी खुशी होई है कि मेरे सनाने कन्नै किन्ने हत्थ खड़े होए। भक्ति अपने धर्म दे विच रेहियै करो। दुनिया गी खुश करियै नहीं किश लैना, भगवान गी खुश करियै किश लैना। बड़ा मन खुश होआ, अज्ज बड़े हत्थ खड़े होए न। ते ओह् बी चेता रक्खेओ, जिस दिन माड़ा जेहा कोई मान मटाव होआ, उस दिन गुस्से च आइयै ना, ते गुस्से च आइयै निं आखना भाई नेईं पौना, गुस्से च आइयै पौना, दौड़दे जाइयै पेई जाना। उसी पता लग्गेआ भाई एह् सत्संग जंदी, इसी ज्ञान ऐ, है ना? इस करियै ते दौनें धड़ें सोच करनी ऐ। जे बंदा चांह्दा मेरी घरै आह्ली सीता आंगर होऐ ते ओह् बी राम बनी जा, शामीं रावण बनी जा, ओह् बी निं आखदा। एह् में उ'नेंगी बी हदायत ऐ, ओह् बी अपने पालन करन। धर्म दा पालन करदे करदे एह् जीवन ऐ जेह्ड़ा, इसी जिन्ना हारा रेह् दा ऐ बच्चे दा, इसी परमात्मा ने बिच लाओ, अगले जन्म बिच अच्छे वंश बिच जन्म होग, अच्छा पति मिलग। जेकर स्त्री दा जामा मिलेआ ते जे पुरुष दा मिलेआ, तब्दील होई जंदा ऐ, स्त्री पुरुष बनी जंदी अगले जन्म च केईं बारी, और पुरुष स्त्री बनी जंदा ऐ। जां मता तां गता, जिद्धर ध्यान होऐ। जेह्ड़े बंदे घट्ट औंदे ना कथा च, एह् पिछली बारी ते बड़ी सुनी दी ऐ इ'नें, तां बंदे बने न। बंदा राजा होंदा ऐ, उ'न्न सारा कम्म करना। दो जी जंदे कुतै कम्म करन, सारी दिन बाड्ढी करदे, शामीं कट्ठे औंदे, ओह् आनियै खट्टा पर लम्मा पौंदा, "पला, पला, बना चाह् दा कप्प पैह्लें।" "ओह् तेरे कन्नै गेदी, जिन्ना तूं कीता, इन्ना गै उन्न कीता, तूं बादशाह ऐ।" ओह् बेचारी उदास जीवन बतीत करा दी। इ'नें कथा सुनी दी ऐ, तां बंदे बने दे न। ते जे नेईं सुना करदे ते मुड़ी इ'नें एह् बनना, इ'नें बी आवा करना फिर सुनन। परिवर्तन होंदा ऐ, परमात्मा फैसला करदा ऐ, जेह्ड़ा भक्ति करदा ऐ, इन्ना गै फल मिलदा ऐ। परमात्मा दी भक्ति करदे करदे अपना जीवन बतीत करना, उसी याद रखना। दुख सुख बिच घबराना नेईं, दुख सुख बिच आखना, "एह् मेरे कर्में दा फल ऐ, भगवान तेरा केह् दोश ऐ, मी कीते दा, मी भोगा करना, मिगी कर्में दी बमारी लग्गी दी ऐ, बमारी भोगी लैग, मेरे पाप मुक्की जाङन ते मेरी पापें कोला खलासी होई जाग, अगला जन्म ते खरा होई जाग।" इस वास्तै बमारी बी लग्गै ते दुखी नेईं होना। मैं राजी हूँ इसमें जिसमें है रजा तेरी। भगवान बद्ध कर्में कोला पंजी निं कुसै गी दिंदा, अपने घरा कक्ख निं दिंदा परमात्मा। इन्ना गै दिंदा ऐ जिन्ना बंदे ने कमाई करी आए दा ऐ, अपने घरा निं दिंदा। ओह् जज ऐ, ओह् फैसला करदा ऐ। जेह्ड़ी कमाई कीती दी उन्नी गै दिंदा ऐ, कोला निं दिंदा। अ'ऊं संतें गी भेजे दा, बस समझाओ, कमाई करी लैओ अपने अपनी। जे स्त्री पुन्न करग, पाप करग, सत्संग सुनग, संसार स्वरूपी धन गी छोड़ियै परमात्मा स्वरूपी धन कमाग, ते ओह्दे कन्नै जाना ऐ। बंदे दा बंदा कन्नै जाना, अद्धा नेईं कुसै गी मिलना, अद्धा पर नेईं बेही र'वेओ, भी अद्ध थ्होई जाना। जेह्ड़ी भक्ति जेह्ड़ा करै, उसी गै प्राप्त होंदी। इस करियै सारे दे जेह्ड़े अपनी अपनी भक्ति, अपना अद्ध थ्होंदा ऐ। एह् जेह्ड़ा संसारी धन ऐ, जमीन जमून लैनी होऐ ते केस करियै थ्होई जंदा ऐ। परमात्मा दी कमाई ऐ, नेईं बंडी जंदी, कोई नेईं लेई सकदा, चोर चराई बी नेईं सकदा। जित्थै मर्जी खु'ल्ली छड्डी ओड़ो, चोरै गी लभदी गै नेईं ऐ, एह् नेईं कोई चराई सकदा। परमात्मा स्वरूपी भक्ति। घरै दे आखदे न, "नेईं मंदर जाना, नेईं जाना," ते अपने अंदर मन दा वास करी लैओ, अंदर गै मंदर बनाई लैओ, अंदर गै राम राम आखो, "भगवान दिक्खा दा ऐ, एह् मेरे भक्त गी नेईं औंदा ऐ, लेकिन अंदर मेरा प्रेम ऐ।" भगवान कन्नै प्रेम बनाओ, ओह्दी मूर्ति अपने अंदर स्थापित। मैं इ'नें लफ्जें कन्नै वाणी विश्राम दी प्रार्थना करना कि महाराज हून कर लैंदे, अज्ज समां सगों ज्यादा होई गेआ, में प्रसंग गी अग्गें चलाई ओड़ेआ। मेरी सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा ही। मी एह् सोचा था अग्गें, थोह्ड़ा टैंशन च बी ऐ। महै राम कथा ते करना, पर बड़े प्रसंग रेही जाने। पर दिक्खो, भगवान ने महंत जी महाराज गी भेजेआ ते ओह् प्रसंग बी कंप्लीट होई गेआ। हून मिगी 1 घैंटा बी कुतै मिलग ना, ते कथा पूरी होई गेई। बहुत सुंदर। इक भजन गाने आं, फिर आरती करी लैने। हो, उच्चियां मचेलां बालिए मां, हो तेरे दर ते। उच्चियां मचेलां बालिए मां, हो जदों तेरा बुलावा आवे, अम्मिये दिल दे तार हलावे, सानू बड़ा चंगा लगदा, चंगा लगदा मेरी मां, हो सानू बड़ा चंगा लगदा, चंगा लगदा मेरी मां, हो मैनू बड़ा चंगा लगदा। कुस्सियां मचीनां पा दिए मां हो, ते तूं चढ़दे भगत चढ़ायां। ओ ते तूं चढ़दे भगत चढ़ायां, अम्मिये करदे नेक कमायां, सानू बड़ा चंगा लगदा। जय माता दी। उच्चियां मचीलां बालिए मां हो, तेरे दर दा सोहना नजारा, अम्मिये तेरा मंदर प्यारा, सानू बड़ा चंगा लगदा, चंगा लगदा मेरी मां, ओ सानू बड़ा चंगा लगदा, चंगा लगदा मेरी मां, ओ सानू बड़ा चंगा लगदा। जय माता दी, जय हो। उच्चियां मचीलां बालिए मां हो, तेरे दर ते बजदियां टल्लियां, अम्मिये संगतां रल मिल चलियां, सानू बड़ा चंगा लगदा, ओ सानू बड़ा चंगा लगदा, चंगा लगदा मेरी मां, ओ सानू बड़ा चंगा लगदा, चंगा लगदा मेरी मां, ओ मैनू बड़ा चंगा लगदा, चंगा लगदा मेरी मां, ओ मैनू बड़ा चंगा लगदा। उच्चियां मचीलां बालिए मां हो, जदों सौन महीना आए, जदों सौन महीना आए, अम्मिये ठाकुर यात्रा चलाई, सानू बड़ा चंगा लगदा, चंगा लगदा मेरी मां, ओ सानू बड़ा चंगा लगदा, चंगा लगदा मेरी मां, ओ मैनू बड़ा चंगा लगदा, ओ चंगा लगदा मेरी मां, ओ मैनू बड़ा चंगा लगदा, हाँ चंगा लगदा मेरी मां, ओ सानू बड़ा चंगा लगदा। जयकारा शेरां वाली दा। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। विद्या दे फल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, चाव सुगन घर आवे, कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरि बोल। जय हो। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिन और न दूजा, प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय कृष्ण हरे हरि बोल। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी। स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार परम परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। जय हो। तुम करुणा के सागर, तुम पालन करता। स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। हरि बोल। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलूं दयाले, केड़े वेले मिलो धनसरी वाले। तुम को मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे। स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। हरि बोल। विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट न दो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, सबदा प्रेम लुटाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। विश्व विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा प्रेम लुटाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। हरि बोल। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। जय हो। श्याम सुंदर जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी जो कोई नर गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हरि स्वामी, मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। हरि बोल। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, सज्जनों के अवगुण, बंसरी बाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। ओम जय सीताराम हरे। ओम जय सीताराम हरे। ओम जय राधे श्याम हरे। ओम जय राधे श्याम हरे। ओम जय भोलेनाथ हरे। ओम जय भोलेनाथ हरे। ओम जय चंपा शास्त्री हरे। ओम जय चंपा शास्त्री हरे। ओम जय कुल।